मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग जिला म सरकारी स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के नवा बने भवन ला लोकार्पण करिन। भेंट मुलाकात बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुरूग पहुंचे रिहीन, जिहां दीपक नगर म स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के नवा भवन के लोकार्पण करिन। लोकार्पण के बाद मुख्यमंत्री बघेल ह स्कूल के लइका मन संग गोठबात करिन अउ activity room, library, smart classroom, रसायन शास्त्र संग जीव विज्ञान प्रयोगशाला के अवलोकन करिन। स्कूल म राज्य शासन के महतारी दुलार योजना के अंतर्गत पांच झिन अइसना महतारी के लइका मन ल प्रवेश दे गे हे, जिखर पति के मृत्यु ह कोविड महामारी के कारण होय रिहीस। ए बेरा म मुख्यमंत्री ह खुद लइका बन के कक्षा म पढ़ाई करिन अउ पालक मन ले स्कूल के पढ़ाई आदि के जानकारी लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।